नमस्कार, स्वागत बा एक मुलाकात के अगला एपिसोड। पिछला एपिसोड में लालू यादव जी से मिला रहनी जा। ए एपिसोड में बहुत ही क्यूट शख्स से मिले आइल बनी। हम मिले नहीं खेल, उ हमसे मिले आइल बड़े। नाम है उनकर रिंकिया का पापा उर्फ मनोज तिवारी जी। अरे बाबू, हम बाबू मनोज बाबू ना ही हम। अरे जानता नहीं, जानता नहीं रहा चाहिए कि हम प्रधानमंत्री हैं। बताओ तनी, इंट्रोडक्शन देता नहीं। यहाँ के नेता हैं, अरे बाबू बहुत बढ़िया सिंगर हैं और यहाँ के ज़्यादातर रिंकिया का पापा का नाम से जाना जाला। और यहाँ के सिंगर गाना बहुत अच्छा गावे और एक्टिंग भी झकास करे नहीं। अरे बाबू बहुत अच्छा बात। लेकिन बाबू तू बार बार रिंकिया के पापा बोलत बाड़े बाबू। उ रिंकिया के पापा जिन बाड़े उ बाबू मनोज बाबू बाड़े। अच्छा। हम बाबू रवि बाबू बानी। जिंदगी झंड बा फिर भी घमंड बा बाबू। अच्छा, रिमोट वाला। अरे रिमोट से हम लहंगा अरे कहत ही कहे दाढ़ी जामल लागत मनोज भाई के। हाँ तो चल, ई है रवि किशन जी। सही बोलनी? अरे बाबू रवि किशन जी, सवाल जवाब कर लिया। अरे इंटरव्यू में तो उहे होला और थोड़े कुछ अच्छा। होई। लेकिन एक बात कहे के बा। हाँ तनी बड़ मुंह आदमी के मुंह से तनी बात सुनना अच्छा लगा। तनी हमारे बारे में कुछ बोल दी। अरे बाबू का बताई, मतलब ई बाबू जन बाड़े अद्भुत बाड़े, मतलब है अद्भुत प्रचंड बाड़े। और रुकी ना एक मिनट। अद्भुत अभी तो कहाँ फेमस हो नहीं बोलते, अद्भुत कहाँ से हो गए? अभी तो मुश्किल से 500 फॉलोअर्स बड़ा 100-150 व्यू जाला। कहाँ अद्भुत बानी अभी तो। अरे बाबू हम बोल देतानी सब केहू के कि रउआ जेबा भोजपुरिया भौकाल की रउआ लाइक करी, कमेंट्स करी और ई बाजे बाबू वीडियो के शेयर करी बाबू। बहुत बहुत धन्यवाद। हाँ तो मिलल जला अगला एपिसोड में। अरे ये एपिसोड में मिलकर बहुत मजा आया रवि किशन जी। थैंक यू। अगला एपिसोड में बाबू हमारे इंटरव्यू भी ले ला बाबू। अच्छा, इंटरव्यू बाकी बका भी इंटरव्यू बाबू हमार तू ले ला। अच्छा चलिए, अगला बार ना हो जाई तो मनोज भैया भी आइल बड़न, उनको भी इंटरव्यू ले बाबू मनोज बाबू तू बार बार कैले बार। अरे इतना इंटरव्यू हो गया, इतना बातचीत हो काफी बार। पैसा ले ला बाबू, लेकिन हमारा इंटरव्यू एगो कर दे, बहुत अच्छा लगा। हाँ तो इंटरव्यू चलिए, अगला सवाल पूछा लरोरा से। बाबू तू पूरा रुपया रख ले, मैं से 20 रुपया लेके और बाजी हमार वापस कर दे। खुला नहीं खेल देखल जाए बाद में। अच्छा अगला सवाल पर बात कर जाएगा, सवाल जवाब के। सवाल जवाब पहिल का सवाल लरोरा बहुत एगो वर्ल्ड फेमस गाना दिला रानी, लहंगा उठा दे रिमोट से। अरे बाबू बहुत उठैनी। एगो बात बताइए, अश्लीलता पर गाना बोला तनी कि हम अश्लीलता के खिलाफ बोला तनी, लहंगा रो तो रिमोट से उठावत रहनी। हाँ अरे बाबू देख जौन हमार गाना बाबू रहे कि तोहर लहंगा उठा देम रिमोट से बाबू, वो अश्लीलता बाबू ना रहे। वो बाबू में साइंस के प्रयोग भइल रहे वो गाना में। और बाबू जे गाना लड़का सन के वो गाना के थ्रू हमने का फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी पढ़ैनी सन बाबू, वो अश्लीलता बाबू ना हटी। तारा बाबू पता होके कि चाहे कि अरे छोड़ी, बहुत जवाब ऊपर ऊपर उड़ के चल गई है। कोनो बात ना, अगला सवाल पूछा तनी। अगला सवाल बा ड्रग्स के लेके। अरे बाबू रौरा मुद्दा उठेला रहनी, आवाज उठेला रहनी, लेकिन हम देखले बानी एक जगह रौरो माल मांगत रहनी अक्षय कुमार जी से। अरे बाबू माल क्या बा? माल माल। अरे बाबू फिल्म रहे बाबू, फिल्म में बाबू स्क्रिप्ट के हिसाब से जे बा करे के पड़ेला। फिल्म रहे वो और पीठ पेती बीत पेती का मांगत रहनी। अरे बाबू तू मतलब नहीं खा समझत, बात रहे कि वो फिल्म के रहे। अच्छा फिल्म रहे। और उमे बाबू में हमरा के जे बा बाबू आटा मिला दिया रहे उमे, लेकिन वो जहान बाटे से फिल्म तक रहे बाबू। लेकिन अब जे भी ड्रग्स ली ओकरा ऊपर झंडा गड़ाई बाबू, ओकर बहुत इंतजाम कैल जाई। हाँ चलिए, बहुत ये बात सुन के अच्छा लगल। अरे बाबू तो अगला सवाल पूछा जाला। अगला सवाल बाबे हर दू शब्द के बीच में एगो शब्द बोले बाबू। अरे हर दू शब्द पे एगो बाबू, हर दू शब्द पे एगो बाबू। अरे इतना बाबू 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 काहे करनी? बाबू देखा जे बात ऐसन बाटे कि हमारे बचपन में एगो गर्लफ्रेंड रही, उनका के हम बाबू बाबू कहत रहनी, लेकिन वो हमरा के बाबू छोड़ के चल गई। अच्छा। और हमरा हो गई रही आदत बाबू बाबू कहे के, तो वो चल गई छोड़ के, लेकिन हमारा आदत जे बा ना छूटल। और वही से जे बा बाबू हम सब केहू के बाबू बाबू कहत रहे नहीं। बहुत अच्छा लगा। तो आखिरी सवाल ई बा कि एगो डायरेक्ट बोले नहीं, जिंदगी झंड बा फिर भी घमंड बा। अरे बाबू तो पूछे के चाहत तनी, एक बार तनी लगा बोल के सुना दी दर्शक लोग के। अरे ई सवाल बाबू डायलॉग रहे कि जिंदगी झंड बा फिर भी घमंड बा बाबू, हर हर महादेव बा। और ऐसे ही अद्भुत ये बोले के चाहत नहीं, बोले के चाहत नहीं कि जिंदगी झंड बा घमंड बा। घमंड कोना बात के बाद झंड काहे बा? बाबू बात ऐसन बा कि झंड ऐसे बा काहे कि अब हमारा बाबू बॉलीवुड में काम ना मिली।
और बाबू घमंड ये बात के बा कि अब पूरा बिहार में यूपी में अब बाबू रवि किशन के इंडस्ट्री बनी और बाबू आपन झंडा गाड़ल जाई और पूरा राज कल जाई। हर हर महादेव के कृपा बाटे और पूरा लोग जे बा मतलब थिएटर खोला तनी इंडस्ट्री खोल तनी तो हमरो कुछ काम मिली हमरो तनी। अरे बाबू हम तो वही ला खोलत बानी कि सब केहू के हम थिएटर में काम मिली, लेकिन तोहरा खातिर बाबू कुछ पैसा लागी। हर हर महादेव के कृपा रही तो बहुत आगे जइबा इंडस्ट्री में हमरा, लेकिन कुछ डिस्काउंट ना मिली बाबू। डिस्काउंट ना मिली काहे कि तू बाबू अद्भुत बाड़ा, अद्भुतांश बाड़ा, प्रचंड बाड़ा, महाप्रचंड बाड़ा। महादेव के कृपा बा तोहरा ऊपर कितना बाबू। अद्भुत अद्भुतांश बाड़ा, सब कुछ बाड़ा तू। तनी हमरो तनी सेटिंग वेटिंग करा तनी हमरो इंडस्ट्री में नाम हो जाओ। अरे बाबू तू बहुत अच्छा कइला, हमार पैसा दे देला। हमार तनी नाम लिखा दे। अरे बाबू ये फीस रहला तू अद्भुत बाड़ा, अद्भुतांश बाड़ा, प्रचंड बाड़ा, महाप्रचंड बाड़ा। अरे बाबू तू हर हर महादेव के कृपा तोहरा पर बा। बहुत अच्छा लागल। हो गई आराम हर से महादेव बा। वीडियो खत्म हो गई। हर हर हो गई अब शांत हो जाइए ना। महादेव के कृपा तोहरा ऊपर। वीडियो खत्म हो गई अब कितना बोले हैं। अद्भुत बाड़ा, अद्भुतांश बाड़ा। चलिए वीडियो लाइक करके शेयर कमेंट सब्सक्राइब करके बोले तो चलिए तो लहंगा उठा दे रिमोट से।